नमस्कार आपण समस्त को स्मार्ट जा यूट्यूब चैनल को बहुत बहुत स्वागत। फ्रेंड्स एमिति तो कोरोना परे समस्त घरे घरे काढ़ार महत्व बेस गुरुत्वपूर्ण रही। फ्रेंड्स आज मु आपण मानक पई आयुष मंत्रालय द्वारा कहा जायतिबा काढ़ा बनेबार रेसिपी नै के आसीछि। एही काढ़ा को पीबा द्वारा आपणकर इम्यूनिटी पावर किंबा रोग प्रतिरोधक शक्ति मध्य बढ़ी थाए। ता सहित ए काढ़ा को पीबा पई आम देशर प्रधानमंत्री मोदी जी मध्य निर्देश दैछंती। ता सहित ए काढ़ा को पीबा द्वारा आपण समस्त प्रकार रोग संक्रमण रु मध्य बंची परिबे। तेबे चलंतु आउ डेरी न करी आरंभ करिबा आजिर रेसिपी। काढ़ा बनेबा पई हमकु ए सब सामग्री दरकार। ता पई मु एठी 21 टी तुलसी पत्र नेछि, अल्प किछि गुड़ नेछि, ता सहित 10 रु 12 टी गोटा गोलमरिच नेछि, अल्प किछि कळा लूण नेछि, 6 रु 7 टा गोलमरिच को छेचिकि नेछि, खंडे अदा को भलसे छेचिकि नेछि, 4 रु 5 टी लवंग नेछि, गोटे चामच महू नेछि, 2 टा दालचीनी नेछि, अल्प किछि 2 टा गुजराती नेछि, 2 टा बड़ तेजपत्र नेछि, ता सहित मु एठी खंडे हळदी को छेचिकि नेछि। आपण माने चाहिले एठी हळदी गुंड भी यूज करि परिबे। मो पाखरे कंचा हळदी थिला त मु कंचा हळदी को छेचिकि नेछि। तेबे चलंतु ए सब इंग्रेडिएंट्स को नै काढ़ा बनेबा स्टार्ट करिबा। मु एपटे गैस फ्लेम ऑन करिकि गोटे सस्पेन बसेछि गैस ऊपरे। सस्पेन हल्का एठी मोर गरम होई गलानी। एबे सेथिरे गोटे बड़ ग्लास पानी दे देबा आ पानी को पूरा फुटीबा पई छाडी देबा। पानी गोटे रु 2 मिनिट परे एठी फुटी साइलानी। एबे ए पानी रे रखिथिबा दालचीनी को खंड खंड करके पकी देबा। ता सहित एबे तेजपत्र रखिथिबा लवंग को मध्य पकेई देबा आ एटा को गोटे मिनिट फुटीबा पई छाडी देबा। एबे सेथिरे रखिथिबा गुड़ आ अदा को मध्य पकेई देबा। रखिथिबा छेचा हळदी को मध्य आधेरे पकेइबा। एबे सेथिरे गोलमरिच गुंड को मध्य पकेई देबा। रखिथिबा गोटा 2 रु 3 टी गोलमरिच को मध्य आधेरे पकेई देबा। आजरा आर फ्लेवर बहुत बढ़िया आसे। एबे आकु पूरा भलसे गोळेई नेबा। गोटे रु 2 मिनिट गळेला परे मु एथिरे 2 टा गुजराती को पकेई दउछि। आवाकू 2 रु 3 मिनिट फुटीबा पई छाडी देबा। 2 रु 3 मिनिट परे एटा पूरा फुटी की ऊपर को उठिलानी। एबे सेथिरे रखिथिबा तुलसी पत्र को पकेई देबा। आवाकू गोटे रु 2 मिनिट भलसे फुटेई नेबा। आपण माने देखि पारुथिबे गोटे रु 2 मिनिट परे केते बढ़े से ए काढ़ा हमरो फुटी जाईछि। आवर कलर भी पूरा बढ़िया चेंज होई जाईछि। आको एबे आ 2 रु 3 मिनिट पूरा भल से फुटेई देबा। आको अधिक टाइम फुटेइबा द्वारा जेउ सब इंग्रेडिएंट्स हमें आधेरे ऐड करिछु सेटा पानी रे भल से मिसै जिवो। आ काढ़ाटा पीले बहुत टेस्टी लागिवो। आ सेटा हम हेल्थ पई बहुत मध्य बेनिफिटेड अटे। 2 रु 3 मिनिट काढ़ा फुटी सारिबा परे एबे सेथिरे अल्प टिके बा स्वाद अनुसार लूण पकेई देबा। एबे सेथिरे रखिथिबा गोटे चामच महू पकेई देबा। आवाकू पूरा भल से गोळेई देबा। महू को मोठी लास्ट रे ऐड करिछि। जेहेतु महू रे बहुत औषधीय गुण थाए तो ताकू लास्ट रे ही सेति पई ऐड करा जाय। फर्स्ट रु ऐड कले एटा फुटी जिवो। आवर औषधीय गुण सब नष्ट होई जाय। सेति पई मु लास्ट रे महू को ऐड करिछि। एबे आकू भल से गोळेई नै कि गोटे मिनिट पई जस्ट फुटेई नैछि। गोटे मिनिट एठी फुटी साइला परे काढ़ा मोर एठी रेडी होई जायछि। एबे मु गैस फ्लेम को ऑफ कर दोछि। आउ ए काढ़ा को सर्व करके आपण माननकु देखौछि। मोठी 2टा छोट छोट ग्लास नैछि। एबे से ग्लास रे काढ़ा को छाणी नेउछि। देखंतु प्रस्तुत होई जायछि काढ़ा। आपण माने साधारणतः ठंडा काश किंबा ज्वर हैला को पी परिबे। एटा हेल्थ पई बहुत बेनिफिटेड मध्य अटे। जेहेतु एबे कोरोना टाइम चलिछि तो WHO एवं आमर भारत सरकार एवं ओडिशा सरकार मध्य कहउचंती कि बारंबार काढ़ा पियंतु। आकु दिन को 2 टाइम ही पी परिबे। आ देखिबे आपणकर ठंडा ज्वर काशर समस्या निश्चिंत रूपे दूर होई जिवो। आशा करूछि आजिर ही हेल्थ टिप्स वीडियोटी आपण माननकु भल लागिथिबो। जदि मोर एही रेसिपीटी आपण माननकु भल लागिथे तो मो वीडियो को लाइक करिवे। आ जदि मो चैनल को एपर्यंत सब्सक्राइब करनांती तो चैनल को सब्सक्राइब करि नेबे। आ पाखरे आसुतबा बेल आइकन को मध्य क्लिक करि देबे। एहा द्वारा मु आगो को अपलोड करूथबा वीडियो सबरो नोटिफिकेशन आपण माने सर्वप्रथमे पाई परिबे। धन्यवाद।